हर कोई अपन लइका ला डॉक्टर, इंजीनियर, बिजनेसमैन बनाना चाहथे, फेर किसान कोनो नहीं बनाना चाहे। बहुत जल्दी मुलाकात होही तोर से, मिस्टर किसान। जादा झन खा, पोकर्री धर ले। तिंवरा दार के बेसन म धरथे, एमा नइ धरे। भाभी बोल, भाभी। जीवन साथी तो किस्मत से ही मिलथे। संगवारी हो, जेन हीरो के पिक्चर पूरा छत्तीसगढ़ इंतजार करथे, ओ हीरो के पिक्चर आवत हे दादा। जी हाँ, मैं बात करत हूँ अनुज शर्मा सर के। बहुत दिन बाद छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कम बैक करत हे और प्लस पॉइंट ये है कि एमा अनुज शर्मा के साथ सुपरस्टार एक्ट्रेस अनिकृति चौहान नजर आ है। मतलब अनुज शर्मा के साथ अनिकृति चौहान नजर आ है। जी हाँ संगवारी हो, मूवी तो वैसे 18 अप्रैल के रिलीज होय, लेकिन ओखर से पहली एखर ट्रेलर डल चुके हे आरुग म्यूजिक में। जी हाँ संगवारी हो, आप मन जाके देख सकत हो, बहुत ही जानदार और शानदार ट्रेलर में देखे हैं। और ट्रेलर में देखे हैं आरजे सिद्धार्थ एमा कम बैक करत हे विलन के रोल में। एमा आप मन ला देखे ल मिलही बहुत ही बढ़िया, ओखर भी रोल एमा देखे हन ट्रेलर में, बहुत ही अच्छा लगिस। ऐसे तो आरजे सिद्धार्थ ला आप मन रेडियो चैनल में देखत रहिथा, सुनत रहिथा ओखर वॉइस वगैरह, लेकिन अब बड़े पर्दा में कम बैक करत हे। मूवी तो 18 अप्रैल के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में लग जाए कका। और एमा छत्तीसगढ़ के बड़े बड़े एक्टर एक्ट्रेस मन काम करे हैं। सृष्टि देवांगन जी काम करे हैं, जेला कई मूवी में आप मन देखे भी हो। ओमी स्टाइलो जो एमा जबरदस्त तरीका से कॉमेडी के रोल प्ले करे हैं, बहुत ही बढ़िया, शानदार और जानदार लगिस हे। ट्रेलर डल चुके हैं आरुग म्यूजिक में, जाके देख सकत हो। इतना लंबे समय के बाद अनुज शर्मा कम बैक करत हे, तो कुछ ना कुछ जरूर होय। तो संगवारी हो, आप मन जरूर जाके ट्रेलर ला देखा, आरुग म्यूजिक में डल चुके हे। मोला तो बहुत बढ़िया लगिस हे, आपो मन देख के कमेंट करहो कि कैसे ट्रेलर लगिस हे। अनुज शर्मा बहुत दिन बाद कम बैक करत हे। प्लस पॉइंट ये कि निकृति चौहान ओखर साथ नजर आ है, मतलब पहली बार दोनों झन ये पिक्चर में नजर आ है। तो देखथन पब्लिक मन कितना ज़्यादा ये पिक्चर ला मया दुलार देथे। 18 अप्रैल के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में लग जाए। और आरजे सिद्धार्थ भी है, जेला आप मन रेडियो चैनल में सुनत रहिथा ओखर वॉइस ला, लेकिन अब बड़े पर्दा में वो एंट्री मारे हे। देखथन कितना ज़्यादा ओखर मन के एक्टिंग ला पब्लिक मन पसंद करथे। 18 अप्रैल के बाद पता चल जाए, लेकिन ओखर से पहले आप मन जाके ट्रेलर ला देखा, आरुग म्यूजिक में डल चुके। वैसे तो पिक्चर के नाम से पता चलत हे सुहाग है, तो कोई पति पत्नी के प्रेम ला एमा दर्शाए गए हे, है ना। तो अब पिक्चर देखे के बाद पता चलही। बाकी आप मन कमेंट करके बतावा, अनुज शर्मा सर इतना दिन बाद कम बैक करत हे, आप मन ला कैसे लगत हे? ओकर आप मन पिक्चर के वेट करत रहे हो तो संगवारी हो, अब आप मन अपन कुर्सी के पेटी बांध ला दादा। 18 अप्रैल के आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे ल मिलही कका। पिक्चर के नाम है सुहाग।